विधाता आवना तो काम गड़बड़ाता विधाता आवना तो काम गड़बड़ाता केहू के केहू से हर किन्नी बहिन नाता विधाता आवना तो काम गड़बड़ाता विधाता आवना तो काम गड़बड़ाता। अरे बाप से लड़े बेटा बेटी लड़े माई से देखो न लड़ा ताड़ी ननद भौजाई से बाप से लड़े बेटा बेटी लड़े माई से। जय बाबा गुरु गोरखनाथ। ए घर में केहू बा माता? अरे द्वार पे जोगी बाबा आइल बन कुछ खाए के दे दही जा। के हो? अरे हम ही माता, अगर हमरा घर से 2 छटाक अनाज मिल जेते जोगी के आत्मा जुड़ा जाते। मंदिर खुला ला भिखारी आगुलसन। अरे ऐसे मैं काहे लाज नहीं लागत? ऐसे काहे बोलत हो बेटी? अरे तोहरा द्वार पे तो तोरा के अपने आप के भाग्यशाली समझे के चाहे कि जोगी फकीर तोहरा द्वार पे आइले। कोई जरूरत नहीं कि तार हाथ गोड़ा में घी नहीं का चुगल बा हाथ ना हट्टा कट्टा दे लेके पौ कमाए के नहीं खे ले लेते लो कोटोरा कोटोरी भीख मांगत लो गली गली। अरे ना ना बेटी, हम भीख नहीं की मांगत, हमके तो बस भूख लागल है त अपन आत्मा जुड़वावे खातिर तारा द्वार पे आइनी और कह रहल बात कि कमाए के तो भगवान के पुण्य हम कमाता नहीं, भगवान के सेवा करके उनकर पुण्य कमाता नहीं बेटी। उ त लौकत कितना पुण्य कमाता गली गली घूमत गली गली लइकन तारा के ताकत वसन उ तो पूरा लौकते बाटे जोना के नाम मन कर तोन ताके बोल देता वसन भगवान के पुण्य कमाता। चला निकल जले जा हटा। अरे बेटी जब नहीं खेते बे के तो ऐसे काहे व्यवहार करत बाड़ू? अरे अपना द्वार पर आइल कुकुरों के लोग पानी दे देवेला और तू तो इंसानों के इंसान के संग ऐसा व्यवहार करत देखा कहत नहीं चल जाए के न तो जानते हो धा का फेंक दे अभी जानते नहीं कुछ हमरा के देन ले लड़ी होई इंसान और इंसान से तो कम से कम। हे भगवान, ये कैसन दुनिया बनौले बाड़ा कि जी लोग इंसान इंसान से ही नफरत करत बाटे। ये लोग से अच्छा तो जानवर बावसन कि कम से कम एक दूसरे के दर्द समझता वसन। अरे बाप से लड़े बेटा बेटी लड़े माई से देखो न लड़ा तारी ननद भौजाई से दुनिया के रीत देखी दुनिया के रीत देखी मन घबराता आवना तो काम गड़बड़ाता विधाता आवना तो काम गड़बड़ाता। काम आई तोहरो द्वार पर से काहे हम खाली हाथ जाए के पड़ी हमरा के कि कुछ दे देबू ए जोगी के आत्मा के शांति खातिर। अरे ठीक बा, जब नइखे देबे के त मुंह फेर के काहे जात बाड़ू? नइखे देबे के त सब माना कर दिया तू। अजीब खेला बाटे भगवान तोहर कि कोई खाते खाते मरता कोई खैला बिना मरता। आज हमार भी घर द्वार पस गई रही तो ये दिन हमके ना कबो देखे के पड़ रही। जेके राम ना बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी जेके राम ना का बाबा तुम एगो जोगी के देख के हंसी उड़ावत। अरे यही गांव में 2 गो द्वार पर गई लेकिन दोनों द्वार के लोग हमारा के मुंह फेर के हमारा के भगा दिया। अब तो बस भगवान के आश्रित पाने की भगवान कुछ हमके दे देतन खा पी लेती। कहे से 2 दिन से भूखे पिया से घूमत नहीं बाबा। कोई कहता कि ढोंगी बाड़ू तो कोई कहता कि देह चोरावे खातिर से कैले बाड़ू, लेकिन सब भगवान के खेला बाटे ना बाबा। यही से तो उनके भरोसे हम चलत बानी। अरे रही जे कृपा भगवान के रही जे कृपा भगवान के निर्बल कबो नहारी जेके राम ना बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी
जेके राम ना बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी के काट भरल चल कैसे रहिया सुखवा छोड़ा लिहले बा हमारा से बहिया ऐसे में जिंदगी कैसे ऐसे में जिंदगी कैसे कटले कटाई ये विधाता हो समय आई कहवा लेके जाई ए विधाता हो समय आई कहवा लेके जाई। जय बाबा गुरु गोरखनाथ। इस तोहरे घर बा बाबू? हाँ हमारे घर बा बाबा। तोहरे बहन बच्चा? हाँ बाबा हम सोचत नु कि गांव के दबा दी हम। अरे ना ना ठीक बा भगवान जितने देवेलन उतने लेवे के चाही। हाँ तो है ना बात बा भगवान के दिहल हम इसको ठुकरा नहीं खी सकत जितना देवे के बा उतना दे देस। बात सही बाटे। कहनी बच्चा के अगर तारा घर से 2 छटाक अनाज मिल जाए तो। बैठी बाबा बैठी पहले आराम करी मिल जी मिली बैठी बैठी आराम करी बैठी मिली जिंदगी में आराम अरे बैठी महाराज मिली बैठी का दिक्कत बा तनी आराम कर ली दिन भर तक घुमा ही करा। वो तो बात सही बा बच्चा लेकिन जानता ना कि 7 गो गांव के फेरी लगैला के बाद अपना गांव में जाए के पड़ेला। अभी तो हमारे तीसरे गांव होते हुए। का नाम है बाबू तहार? अंजलि। ये तार पापा हवन पढ़ेलू जना? चलो बढ़िया बाटे। तार भाई हवन? ठीक बाटे। ले बाबा पानी पी दे पानी पी ले पहले पानी पी ओकर बाद गाय बड़ा हमके कुछ रोटी चाहे चावल दे दे चल पानी पी रोटी और चावल मिली पानी पी ले पानी एक बार पहले पानी पी मछली मिली है जा साहु जी के दरबार है जा कोनो चीज के कमी ना हुई बैठी आराम से भोजन करी खाई पी ओकर बाद जाई आराम से। बाबा गुरु गोरखनाथ से उतने कहम कि भगवान तोहार दरबार भरले रह और तू अब जेकरा जे तोहरा दुआरी पावत ओकर झोली भरले रह एकदम भरी कोनो दिक्कत नहीं के भगवान देखत नहीं हमरा के काता ना भरले बड़न एगो दुगो बा ना ना बात सही बाटे। देवता पीतर के गोइल जमाना देवता पीतर के गोइल जमाना आ घरे घरे शराब हो गइल बा निमन के करा के कहीं जग में निमन के करा के कहीं जग में आ सारा लोगवे बेकार हो गइल बा देवता पीतर के गोइल जमाना घर घरे शराब हो गइल बा निमन के करा के कहीं जग में देवता पीतर के गइल जमाना घरे घरे शराब हो गइल बा घरे घरे शराब हो गइल बा निमन के करा के कहीं जग में निमन के करा के कहीं जग में सारा लोग में खराब हो गइल बा निमन के करा के कहीं जग में। ठीक बा बच्चा हम चलत बानी भगवान तुम्हारे ही तरह दिन दुगुना रात चौगुना बढ़ावले रहस। ठीक बा बाबा आशीर्वाद बढ़िया देव कि हमारा ज्यादा ना बड़ा सन बढ़िया से सही सलामत अरे रहो हाँ बच्चा भगवान जैसे तुम्हारा के आँखी दिखाओ तो वैसे बुढ़ारी तक ले तहार बुढ़ापे का सहारा बनस जाई लोग। ठीक बा बात डेगे डेगे काट भरल चले कैसे रहिया सुखवा छोड़ा बताओ इतना दिन हमर बाची के गोइला हो गए हो सोनपुर के मेला में भुला गए आ तरीक ले नाम निकले हम यही आसरा में जिया तनी ताज न तो कल हमार लड़की है अब हम कैसे रहे लड़को खोज के थक गई बुढ़ाओ खोज के थक गई आज तरीक ले कुछ न पता लागल बच्चे हमर कहाँ रहते का खाते का पीते हम रोत रोता हमर कपार में दर्द हो जाता है काहे भगवान जी इतना भारा भकौटी कैले बनी तो बच्चे हमर मिल जाए तो शिव चर्चा करे है शिव गुरु काहे ते रोत रहत रे
का करे बताओ। हमार लड़की तो हमरे मन नहीं कि हम ना रोई काज न बाची। आज हम मेला ना करत त आज ना न बुलाई रही जेकरे ना कहे के वे कह देत तो मेला गोल लड़की के बुलवा गोल देलस। अरे ती में तोर का गलती बा? तोरा किस्मत में रहे भरोसा का खोजनी जा ना मिलल होई जियत होई बहिन है ये दीदिया जियत होई तो भगवान मिलई हन। तू रो तने ने हमरो के टेंशन में आधा देत कतनो सोचा तनी करे जा मेनू पत्थर कर जा चुप रहो रो मत। लेकिन हमारे से नहीं के हो तो सूरतिया नहीं के बिसरत कैसे रहे तो दुहाई ए मई होई बतिया ए मई होई से ए मई होई से। अच्छा तोरा रोवाला से आ जाई रे हां को तोरा रोवाला गुरु तो हमरा लड़की के मिलवा दम तारे के शिव चर्चा करवाई। चुप रह हमनी को खोजनी के सब जब से सपना देखले बनी नुते आई के कहती ए माई खाए फिर ओकर याद तोरा तो हमरा और रुवाई छूटत हुए ते ये बतिया सोच सोच के ताई देखता तोर का हो शरीर आ तोरा टेंशन में हमनियो के तले भी तरे जाए तो हम ओकरे टेंशन में मर जाए तो ठीक है न रही बूढ़ा हो आओ तो ता ना बोला तो का रो तो का तू काहे ए मैं देख तू ऐसन बात कहलिस नु तो साथ बताओ तन्नू के हमरो एकदम ज्यादा चुप रहो ना तो चुप रहो ना तो सुन तू रो मत तू रोवेलिस तो तोरा बुझा नु कितना हम तोरा के मानी लमई केहू रो लागत रे एगो तो बहिन गइल ओही में हतरा दिन घुमनी जा चिंता फिक्र करनी जा अब तोरे को चिंता लगावता बाबू देखो तनी की कैसन हो बंद दोबारा के हां होई रे हमरे तो ये रह के सोचत नु का खा तो हमर बेटी कहीं भी होई ते केहू काल तक बिगड़ले बड़े कि हमनी के बिगड़ले बन जा ऊपर वाला सब देखो तने जब हमनी के वैसा नहीं खींचा करी तो हमनी संगे कहां वैसा करी है। लेकिन हम कोई संगे कुछ नहीं के बिगाड़े लेकिन भगवान तो बिगाड़ देलन हमार लड़की के बुलवा देलन बहिन हमार कैसे तो काला मुहल से उठाला जिया से उठाला मर गुरे तो सबूर रोजत करे जाबे पूरो तने नु तो हम कैसे सबूर बन रे रामा। अरे भरोसा रख भगवान पर कोई होई दीदी आई नु रे हम कहत तनी भगवान भरोसा रख भगवान ओकरा के सही सुरक्षा रखले जहां भी रखले हो चुपचाप टेंशन ना तू पहले घर में जो खाना खो तो खाना खा बाबू देखत तनी द्वार पर बिना हवावे के बाबू जो टेंशन बा तू झूठो के हमारे के फसावले रहत रू हां चुप रह पानी चला दिए बाबू के नाम ना रो न तू जा घर पहले खाना खा ओकर बाद हम आओ तनी बाबू के नहवा के द्वार पर ठीक बा। हे भगवान जी हमरो के मौत दे दो हम अब नहीं के जियल चाहत सोननिया लड़की के भुला गुल मेला में बताओ कितना हम हरियर नाथ के पूजा करनी हो जा कितना मुड़ी पटक पटक के उनका भीख मंगनी सर पसार के तबो ना हमरा के दियनी।